भले अउरी कर्जा में फंसम त फंसम, लेकिन करम हम हई हल्दी रसम। जी हाँ, हमनी के समाज में शादी ब्याह में वो हल्दी रसम बहुत प्रचलित में बात है। वो हल्दी रसम में सब लोग पियर पियर पहन के, पीला पीला पहन के सब सुंदर लगाई। लेकिन यही में एगो आदमी में जौन पीला पहन के एगो पौआ पी के आ पीला लेखा काम करता, उ हवा जीजा जी। उ कथी करी, एगो पौआ मार ले रही, झुमझुमा के रही। अब उन्हें देखी गीत बजाई तो अगर नाचे आओ चाहे ना आओ, लेकिन लागी साली के नचावे। बुलेट पा जीजा हो, बुलेट पा जीजा, मार जीजा हिंदी नचा रहल बा, सालियों में नाच रहल बा। अब ई सब देख के लड़का के मन में वहाँ आग लग जाई। तब हल्दी के दिन पीला पीला कार्यक्रम में मुँह होकर करिए हो गई बा। अब वो कही तो बाप रे बा, अगर ई बात पर हम अगर आवाज़ उठा देली फोन करके तो हमरा तो कथी हो जाए, सोच पर हमार आवाज़ उठ जाई, सोच पर सवाल उठ जाई कि कैसा सोच के लड़का बा। तो यो केंतियो फोन करी था, हेलो किनकारा संगे डांस करे रही, बड़ी शॉर्ट शर्ट के डांस करे थे। ए वो बड़ा तो वाला जीजा हथुन तो उतना शॉर्ट शर्ट के डांस करी जी, बाप रे बा। है कैसन बात करी ले, अब के जमाना में ये सब सोचे वाला चीज़ है क्या है। रौनियो था ये, हाँ हाँ ठीक है बा। बहुत ऐसा लड़का बात बुझ जाता, लेकिन कोनो कोनो लड़का जौन बात न बुझता ओकर बरियात में मिठाई खाए से पहले ओकर रिश्ता में खटास चलता। तो जीजा से अनुरोध बा कि जीजा बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, अब तू साली से रहू तेगा हट के जीजा। धन्यवाद।